फान्दे माल नाम्दा माकी हुनु मजा राधा अपुग हुनु नाङ्मी हाँदा खेर जानु छुर्या खाँदा हिफाजन गर्नु निर्य गादा झरेर जानु ओल्ला गादा उक्लेर जानु नेरिदा झर्नु थाँदा झर्नु नेरिदा झर्नु ओरुदा उक्लनु नल्ता फराकिलो हुनु छोप्दा साङ्गुरो हुनु नुनुल खाम्दा आँखा चिम्नलु तुदा आँखा खोल्नु नुरिदा ढिला गर्नु पारुदा चाँडो गर्नु नुल्दा बढ्नु छुल्दा घट्नु नुत्ता ढिला हुनु इरुदा छिटो हुनु नुत्ता ढिलो हुनु पारुदा चाँडो हुनु थात्ता बन्द गर्नु यल्दा खोल्नु थाल्दा गुलियो हुनु सुदा तितो हुनु कुल्दा तान्नु मिल्दा धकेल्नु थेदा फाँदा जवाफ दिनु छिल्मुन हाँदा प्रश्न गर्नु थ हाँदा अझै गर्नु थल हाँदा कम गर्नु थप्दा गर्मी हुनु छुप्दा जाडो हुनु थुगप्दा बाक्लो हुनु यल्ता पातलो हुनु तातु थादा न्यानो हुनु छादा चिसो हुनु